सबसे पहले तो विकास को बहुत बहुत बधाई, और क्योंकि गवर्नमेंट ऑफ हरियाणा में मैं मुख्यमंत्री जी का ओएसडी हूँ, उस नाते से भी हरियाणा में जो भी साफ सुथरा संगीत है, हम उसके पैरोकार हैं और धन्यवाद करते हैं उन सब कलाकारों को, चाहे उसमें रामकेश जीवनपुरिया आ गए हों, चाहे उसमें विकास पासोरिया हों, रणबीर जी हों, कुलदीप सैनी जी हमारे बीच बैठे हैं, गुरु तुल्य हमारे, जितने भी लोग साफ सुथरा संगीत को प्रसारित और प्रचारित कर रहे हैं, आपका बहुत धन्यवाद। आप हरियाणा से बाहर, देश और देश से बाहर, सात समंदर पार इस संगीत को गौरवान्वित कर रहे हो। हरियाणा की तो संस्कृति है, गीता की संस्कृति है। आज तै 5850 साल पहले जब भगवान कृष्ण ने गीता का संदेश दिया तो हरियाणा की धरती को ही चुण्या था, क्योंकि उनको ये पता था कि या देवभूमि है, हरि का आणा आड़े कह्या जागा। उस टाइम के हरियाणा का नाम पड़्या था, लेकिन उस टाइम भी आप ये लगाओ, 2500 साल पहले, जब ना तो पंजाब था, ना कोई और स्टेट का नाम था, उस टाइम भी विबुध श्रीधर, जो महावीर के शिष्य थे, उन्होंने भी हरियाणा देशे असंछगाम नाम का एक ग्रंथ लिखा था, जो आज भी कुरुक्षेत्र में यूनिवर्सिटी में पढ़ाया जाता है। तो हरियाणा उस टाइम भी था जब और कोई स्टेट ना था। तो इसलिए ऐसी पवित्र भूमि, जहाँ देवताओं ने भी सेलेक्ट करा इस भूमि को अपना ज्ञान देने के लिए, ऐसी धरती पे जो भी अच्छा गीत संगीत लिख और गा रहा है, वो परमात्मा का काम करण लाग रहा है। इसलिए आप सब परमात्मा के बच्चे हो, जो साफ सुथरा गाओ। बहुत बहुत धन्यवाद आपका। आप जितने भी, अर भाई, दादा जगन्नाथ की फोटो ला के तमने मेरे पे भी एहसान करया, क्योंकि मैं रामकेश गेल बतलाऊं था, एक पिंडी तो दादा जगन्नाथ की मन्ने पकड़ ली अर एक पकड़ ली रामकेश ने, अर हम दोनों पिंडी बोचे गए, हमने और कुछ नहीं कहा। 7-8 मिनट के बाद दादा जगन्नाथ ने वो चीज़ें हमें सुनाई जो मुख्यतः वो मंच पे नहीं सुनाते थे। तो ऐसी शख्सियत, जिसको मैं जीवित बुद्ध कहता हूँ, ऐसे क्रांतिवीर कवि को आज आप याद कर रहे हो, तो मेरे पे एहसान है। और रणवीर भाई साहब की मैं बताऊं था कि 1995 में हमारा बड़वासनी कैंप लाग्या, हम गाया बजाया करते, तो मंडली में हम गावां बजावां थे। रात ने 10-11 बजे हम गा बजा के सो गए, बड़वासनी में कैंप था, रणबीर जी भी वहीं आए हुए थे। अच्छा, 1:30-2 बजे म्हारा किवाड़ खुड़क्या, मन्ने किवाड़ खोल्या, रणबीर बड़वासनिया खड़्या। मैं बोल्या, "हाँ भाई साहब।" बोल्या, "वो तन्ने एक रागनी सुनाई थी यार, वा लिखवा दे।" टिकट पे लिख के ले गए उस टाइम पे, 1995 की बात है। तो भाई साहब, आपको बहुत बहुत प्रणाम कि आपने म्हारे ताईं न्यू बताया कि नींद से भी ज़्यादा महत्वपूर्ण गीत संगीत लेखनी कार्य है। और आप विकास, आप जिस तरह से पाठशाला का काम कर रहे हो, चाहे वो माननीय मुख्यमंत्री मनोहर लाल जी हों, उस टाइम मेरे को जब उन्होंने डायरेक्टर लगाया तो पूछा, "ये सांग रागनी कितने कर लोगे महीने में?" मैं बोला, "जी, अच्छे सांग रागनी आप मन्ने अलाउड करो तो मैं पूरे महीने 30 के 30 दिन सांग कराना चाहूँ।" बोला, "30 के 30 दिन में कितने सांग रागनी होगे?" मैं बोला, "जी, 30 होगे।" न्यू बोला, "तू कितने करा सके?" मैं बोला, "जी, 50 करा दूंगा।" न्यू बोला, "500 करा सकता है?" 3500 सांग रागनी मन्ने अपनी कलम तै करवा रखे हरियाणा कला परिषद और कल्चर डिपार्टमेंट में। तो बड़ा धन्यवाद है ऐसे मुख्यमंत्री का भी। और नायब सैनी जी ने भी म्हारे ताईं इब कह रखी है, या जो भी हरियाणा कला परिषद में कलाकार लागे हैं, उन सबको यही बात कह रहे कि साफ सुथरा अच्छा गाणी है। गन कल्चर और गंद कल्चर दोनों तै दूर रहणी है। जितने कलाकार हैं, सबको इकट्ठा करो, सबको अच्छा अच्छा मंच दो, ताकि या संस्कृति आगे फले फूले। और या थारी पाठशाला, इसे इसे प्रोग्राम जे हरियाणा में होण लाग जा, मैं न्यू कहूँ छोटी लकीर के आगे बड़ी लकीर खींच दो, आप पे सब किमे ठीक हो जाएगा। तो आपने बड़ा अच्छा ये प्रयास करया, आपको बहुत बहुत नमन प्रणाम। आप परमात्मा का काम करण लाग रहे हो। और संतगणों की मौजूदगी में तो ऊँ भी गलत, गंदा, कच्चा, मंदा नहीं गाया जा सकता। संत अमरदास जी बैठे हैं और संत महाराज जी बैठे हैं, बड़ा धन्यवाद। मेरा जी लागे सै बाब्यां में जिन जिन ने सुण्या होगा, संत अमरदास जी को उसमें देख्या होगा। तो ये ना केवल संत हैं बल्कि अच्छी संस्कृति के वाहक भी हैं। बड़ा धन्यवाद। कुलदीप सैनी जी केसीआई कंपनी के संचालक हैं। 1994-95 में मेरी और सरिता चौधरी की एक कैसेट इन्होंने बनाई। मैं बोला, "जी, किमे नया गा दूँ?" न्यू बोला, "गा दे।" तो उसमें मैंने रैप गाए थे। तो इब याद आवे है कि उन दिनों हनी सिंह तीसरी कक्षा में पढ़्या करता जब ये रैप की एल्बम आई। तो कुलदीप सैनी जी के लिए भी एक बार जोरदार ताली। इन्होंने भी बहुत अच्छी संस्कृति हमारी उस टाइम पे पॉप गाने की पहली एल्बम करवाई थी। ये बड़ी हिम्मत है। हालांकि कैसेट चाली नहीं थी, या भी सच्चाई है, क्यों नया प्रयोग था और नए प्रयोग अक्सर चलते नहीं हैं। लेकिन आज पॉप पूरी दुनिया में गूंजण लाग रहा है, तो ऐसे ऐसे सुधी लोगों की वजह से है। और विकास भाई का फिर पुनः धन्यवाद, और जितनी माताएं बहनें बैठी हैं, आपका भी धन्यवाद, क्योंकि तड़के उठकर तुमने काम भी करना पड़े है, बालकों को स्कूल भेजना है, उसके बावजूद भी अगर तुम म्हारे गीत सुणन लाग रही हो, तो साची बताऊं तो यो माँ बापां का आशीर्वाद है जो म्हारे बरगे आड़े गा पा रहे हैं, वरना म्हारा तो जाटां के परिवार में तो भी मेरा बाबू मन्ने गाल बक्या करता रहा, "जाट हो के तू गाणा गाण लाग रहा, किमे और कर ले न भाई।" लेकिन अगर मेहर सिंह जी या हम जैसे लोग गा पाए तो माताओं के आशीर्वाद से। मेरी माँ ने मेरा बड़ा साथ दिया, बड़ा सहयोग दिया। चलो, मैं आपने एक भजन सुणा दूं। मैं रामकेश ने बूझ्या, "के सुणा सकां?" बोला, "भजन ही सुणाना है।" भाई रे, कोए मत करियो मरोड़। एक दिन सबने होगा। एक दिन सबने जाणा होगा। यो जग बैरी छोड़ भाई रे, ओए मत करियो मरोड़, ओ भाई रे, भाई रे, ओए मत करियो मरोड़। एक दिन सबने जाणा होगा, एक दिन सबने जाणा होगा। जग बैरी छोड़ भाई रे, ओए मत करियो मरोड़। भाई रे, भाई रे, ओए मत करियो मरोड़। ये इस चीज को कह रहा है कि भाई मरोड़ ना करियो। ये बात तो छोटी सी है, पर क्योंकि विकास पासोरिया जब वार्ता करता है ना, तो जिस तरह से खोल के वो समझा सकता है, मेरे अंदर बेशक वो टैलेंट ना हो। बड़ा धन्यवाद जी, मेरे को नाम याद नहीं है, धन्यवाद। अच्छा, शाही क्लिनिक, आप डॉक्टर हैं, बहुत धन्यवाद जी। डॉक्टर तो बहुत जरूरी है। घमंड ना आवे, चाहे वो गायक हो, चाहे वो खिलाड़ी हो, चाहे वो नेता हो, चाहे वो समाज सेवी हो। इस बात का घमंड आ गया कि मैं कर रहा हूं, मैं गा रहा हूं, नाश होणा तय है। अर मैं गा रहा हूं तो सर्वनाश होणा तय है। अर होण भी लाग रहा है, देखण भी लाग रहे हो। जो जो घमंड करेगा उसके बारे में यो नहीं तो यो, वो नहीं तो वो, कोई ना कोई तो उसकी नाड़ काटणिया पावेगा। मैं 12-13 साल पहले जब यो गंद कल्चर घणा फैल्या, आज भी देश में बैठ के एक बालक ने बोलने की जरूरत क्यों पड़ रही है? हम आड़े थक के चुप हो गए, मैं रामकेश कई बतलाया करते। पंडित मांगीराम जी की जयंती मनाई थी, रणवीर भाई साहब आप उस कार्यक्रम में थे। मैंने उड़े सुनाया था कि भाण भाभी हो या बेटी मित्रो, गाम की पटोला नहीं होती मित्रो। अर कौन सी बातां में आगे स्याणे दोस्तो, छोड़ो सुणने गंदे गाणे दोस्तो। आच्छी बात ना करो जे दिल ते सपोर्ट, हम भी काढ लेंगे घरां टंगे जो लंगोट। थारा थोड़ा सा जो हौसला मैं पाऊंगा, दिल ते भगत सिंह मैं सुनाऊंगा। अरे कित जाणा था, हम कित जा लिए, पहले ही दुखी थे रही और खा लिए, अर कित आ गया छाती हला हला माचणा, साथला पे हाथ मार मार नाचणा। बीर का तो गहणा हो शर्म भाइयो, राखियो ना मन में भरम भाइयो। बीर ने तो राख्या सदा मर्द का लिहाज रे, फेर तो बणा दे वो पुराणा सा समाज। पुराणा समाज कौन सा? जड़े लखमी बामण सांग दिखा के सारी रात जगाया करता, जड़े मांगेराम भी तू राजा की राज दुलारी गाया करता, जड़े धनपत सिंह भी लीलो लीलो गा के सारी रात जगाया करता, लीलो चमन सुणाया करता। अर जड़े साथ रहणिए जाट मेहर सिंह साथ रहणिए गा के खूब रुवाया करता। पर इब के फोगाट सुणावा, कोई बताता ना, सारा धुमचक धुमचक हो रही, समझ में कुछ भी आता ना। सारा धुमचक धुमचक होगी। कोई न्यू कहे मैं तेरे गोली बिठा कर भीतर तै काढ कर उस गोली का जहाज बना दूंगा। कोई न्यू कहे तेरे न्यू का, ऐसे शब्द हम महफिल में भी नहीं बोल सकते, जैसे शब्द मंचों पे आज गाए जा रहे हैं। गालियां गाई जा रही हैं, रामकेश, गालियां गाई जा रही हैं। अर ऐसे शब्दां के बीच में, इस गंद कल्चर के, बदमाशी के गाने के, गंदगी, गंदे नाच के बीच में जब ब्रह्म ज्ञान गाया जा रहा हो तो बारिश होने लग रही रेगिस्तान में। जो इसको अगर पी लोगे तो मेरे ख्याल से कई दिन तक नींद बहुत बढ़िया होगी। तो पहला अंतरा के कहा कि भाई रे कोई मत करियो मरोड़, इतना ही मंदा। अरे क्यों चाले सै आंगा बांगा, चाले सै आंगा बांगा, चिता बीच तन्ने धर देंगे नंगा, बीच तेरे धर देंगे नंगा। क्यों चाले सै आंगा बांगा, ओ, क्यों चाले सै आंगा बांगा, चिता बीच तन्ने धर देंगे नंगा, चिता बीच तन्ने धर देंगे नंगा। एक अग्नि का लेके पतंगा, एक अग्नि का लेके पतंगा, तेरे चल्या आता। यो विकास बड़ा बदमाश आदमी है भाई। मेरे ताईं न्यू बोल्या, बोल्या, "आप टाइम पै आ जियो, दादा जगन्नाथ की एक भी रागनी छूट गई ना, तो चाला पाट जाएगा।" मैं दादा जगन्नाथ का आशिक हूँ, उनकी लेखनी का, उनकी रागनियों का। मन्नै इतनी कह ली, एक रागनी नहीं सुनाई है ताईं। रामकेश भी झूठ बोल गया। एक सुनाई, दोनों दादा की सुनाई। वो तेरी दुनिया में जो भी चल्या आता है, इब विकास तै सुनाई। और बात बात में देता है जो मैं पे ज्यादा जोर, वो अंदर से कुछ और है, बाहर से कुछ और। झूठे तेरे बाट तराजू, झूठी खोली तन्नै दुकान। दादा की क्या कमाल, पंडित जगन्नाथ की बहुत कमाल की रागनी। दूसरा अंतरा। भुजा पकड़ तेरा भाई रोवे। भुजा पकड़ तेरा भाई रोवे। शीश पकड़ तेरी माई रोवे। ओ शीश पकड़ तेरी माई रोवे। ये अंत समय की बात है। शमशान घाट में हम चले जावां हां, फूक दिया, फूकते सब तै पहले मोबाइल काढ के देखां किस किस की मिस कॉल है। अर उरेन परेन होके मुंह भी ना धोंते, हाँ, के कह था वो रामधन मर गया, वो फूक्या है। भाई, तू भी फूक्या जागा। कितने इकट्ठे कर लो हीरे मोती, कफन में जेब नहीं होती। दौलत में, शोहरत में, नाम में, पैसे में कोई उसकी जोड़ी का ना था, लेकिन लोगों से सुना है वो आदमी दो कौड़ी का ना था। कर्म आगे आवैंगे। भुजा पकड़ तेरा भाई रोवे। भुजा पकड़ तेरा भाई रोवे। शीश पकड़ तेरी माई रोवे। और शीश पकड़ तेरी माई रोवे। बांह तै खड़ी तेरी ब्याही रोवे। बांह तै खड़ी तेरी ब्याही रोवे। जिसने ल्याया था बांध के मोर भाई रे, ओ मत करो यो मरो। ओ भाई रे, भाई रे, कोई मत करो। ओ एक दिन सबने जाणा होगा। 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 ओ जग बैरी छोड़। कोई मत करियो मरो। ओ भाई रे। कोई मत करो रे मरो। शंकर दास ब्राह्मण गावे। शंकर दास ब्राह्मण गावे। सब कवियां ने शीश नवावे। और सब कवियां ने शीश नवावे। अपना गाम जटोला बतावे। अपना गाम जटोला बतावे। वो भी गया था मुलाजा तो भाई रे। कोई मत करो रे मरो। ओ भाई रे, भाई रे। कोई मत करियो। ओ एक दिन सबने जाणा। एक दिन सबने जाणा। एक दिन सबने जाणा। एक दिन सबने जाणा होगा। ओ जग बैरी छोड़। भाई रे, कोई मत करियो मरो। भाई रे, भाई रे, कोई मत करो रे मरो। बहुत बहुत धन्यवाद, आपने जितना भी ये मान दिया उसका बहुत बहुत धन्यवाद। विकास भाई, आपका बड़ा धन्यवाद। म्हारे बरगे कलाकार नै आड़ै बुला के आप जिस तरह से साफ सुथरा संगीत तै रूबरू कराओ हो, म्हारी भी प्यास कई दिन पाछै मिटी। बहुत बहुत धन्यवाद।